हेलो, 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 जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदा बरसात जी की। मोह माया ल छोड़ के साधु बने, अउ साधु बन के फेर मोहा गे, उही धन दौलत ल खींचत हस, त फेर का मतलब हे तोर साधु बने से? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो विरक्त हो साधु, तब बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये भाव ह निकल गे नी तोर से, तहन समझ जा विनाश हो गे तोर। वो साधुता म नी रहस, न गिरस्ती म नी रहस। ओकर से अच्छा गिरस्थ म रहो, चारों पना के सुख प्राप्त होथे, है नी? चारों पना, है नी? ब्रह्मचर्य, अउ गृहस्थ, है नी? संन्यास, वानप्रस्थ, ये चार आश्रम। अउ 100 साल के उमर हे आदमी के, त भगवान ह 25-25 साल बांट दे। 25 साल तक कुंवारा हे, त ब्रह्मचर्य साधन कर। 25 साल के बाद शादी कर, त 25 साल, है नी, 50 साल होथे तब तक ते गृहस्थ में पुत्र परिवार, अपन वंश आगे बढ़ा, है नी? धन दौलत इकट्ठा कर। 50 साल के उमर होगे त घरे में रहि के, वो बीबी बच्चा के बीच में रहि के तोला संन्यास धारण करना हे। हाँ, घर में भले रह, लेकिन वो घर के, है नी, मोह माया ल त्याग, ऊंचे रहे रह। हाँ, अउ 75 वर्ष के होगे, त 25 साल तोर बांचे, त वो घरेच में रहि के तोला, है नी, वानप्रस्थ धारण करना हे। हाँ, तारक रुचि सब ल दे दे, खातू मातू ल तुमन निकालहू रे, बोनस ल झोंकहू, मोला कोई मतलब नहीं। संन्यास धारण कर ले, एकर ले बड़े अउ साधुता नहीं। हाँ, त आजकल कहाँ पर वो दाढ़ी बढ़ा हे, घुमाथे, है नी? हाँ, अउ ओकरे नाम में जमीन हे। हमर ददा अयोध्या में रथे गा, अब वो आही तब खातू निकालबो कथे, त शरीर ल धरे तो कहाँ काला दाढ़ी बढ़ाए, बेकार होगे ना। तो 100 साल के उमर हे त चारों पना तोला गिरस्ती मिल सकथे, बाहर जाए के जरूरत नहीं ददा, तोर मन में काबू राख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, घर जात हो? हाँ, 11 बज गे ना। हाँ, कैसे कर? ये साल धरे तेकर सेती का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, हाँ, काली जल्दी शुरू करबो, आज पहली दिन हे, काबर स्थापना में अउ लेट हो जाथे, अउ शुरू दिन हे उसने तो लेट लथे। काली 8 बजे बैठ जाबो। हाँ, 8 बजे कथा शुरू हो जाही, आज 9 बजे, 1 घंटा पीछे चलत हन हमन, है नी? हाँ, काली 8 बजे आहू कहात, मुड़ी ला डोलाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर ठंडा के दिन हे, है नी? अउ सब ला काम बूता भी करना रथे। हाँ, अउ सुबह उठ के पूजा पाठ करना हे। अभी सब कई उपास रथे, कई झन, है नी? अउ दिन भर उपास रथे, एक कांवरा खाबे तहन से शुरू होथे। हाँ, अन्न के नशा बड़े, उहीच में जीना हे। अन्न भगवान हे गा, अउ का हे? कैसे? नी खाबे तभो मरबे, ज्यादा खाबे तभो मरबे। तमाशा थोरे हे। कैसे? नी खाही तहू मरही अउ ज्यादा खाही तहू मरही। हाँ, ये कौहा खाए के नी होय, संतुलन भोजन। अब वो उही हा नींद ला लानथे, उही जगा झलोक देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। त 8 बजे कार्यक्रम काली प्रारंभ होही, काली बर नेवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब गालव ऋषि के आश्रम पहुंचे लगे, साधु बैठे हे, माला जाप करत ददा, इसने माला हमरो गुरुजी दे हे, बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। गालव ऋषि आंखी मूंदे हे, माला जाप करत रहा। अउ जाके मंत्री के साथ में रानी प्रणाम करत हे, पुत्र ल प्रणाम करवात हे, पांव पर बेटा। महात्मा देखिस, कहे लगे, बेटी खुश रह, मन आनंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैसे आगमन होय, आप तो सब ल जानथो महाराज, भूत भविष्य वर्तमान सबके जानने वाला हो। महात्मा देखिस ते सब चरित्र ल देख डारिस हो। कहे लगे, बेटी, अरे जेकर कोई नहीं हे तेकर भगवान रथे, वो लिही आश्रम में निवास करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन ल कथे, बेटी के बतो ये रानी यहाँ निवास करही आज। पुत्री के बरोबर आश्रम में निवास करे हे, है नी? गुरु माता रहा तेकरे सन में, हाँ, शयन करे, लइका झलोक ऊंचे शयन करे। कैसे? अब ये रहा हे, हाँ, मंत्री ते साधु मन का निवास करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बताइन नहीं ओला के मंत्री ए, रानी ए, राजकुमार ए कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लगे त गुरुजी ल पूछिन कई झन साधु मन, महाराज, ये मन कोन ए? कथे, है नी? हाँ, वो अयोध्या नगरी के राजरानी, ये राजकुमार अउ वो मंत्री, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेकर परिवार महाराज, एकर परिवार नहीं है, तब कैसे? हाँ, एक कलीब हे किहिस, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलीब मतलब नपुंसक ल कलीब कथे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त साधु मन सब बइठे रहे, गोठियात रहे उसने, ये मंत्री पुत्र परिवार नहीं है, ये तो रानी है, राजकुमार है, मंत्री, त ये कैसे एकर परिवार नहीं है जी, इहिंचे निवास करे हे, कथे कलीब। अउ कलीब हे किहिस तेला, वो सुदर्शन ह सुन डारिस गा। वो कलीब के मतलब का जाने लइका? कलीब, कलीब कहत कहत किलीम हो गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलीब किहिन तेला वो किलीम समझ गे, अउ उही करा ले लइका वो मंत्र ल शुरू कर दिस। त किलीम ह का हे? काली माता के बीज मंत्र आय वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, किलीम, किलीम, किलीम। ओला रटे लग गे लइका, है नी? हाँ, माता के भक्ति शुरू हो गे, अउ अनजान में किलीम किलीम कहत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बढ़े लगे आठे पाठे, अउ किलीम किलीम कहत रहय, तेला गालव ऋषि सुन डारिस। आठे पाठे बढ़त हे लइका, 12 बरस। कहे लगे, बेटा, का कहे? कथे, किलीम। कोन बताइस? कथे, महात्मा मन बताइन। बेटा, ये बीज मंत्र हे काली माता के। कैसे? ये मंत्र ल हमेशा बोले के नहीं भाई, एक आसन में बइठ के ओकर आराधना करबे त मंत्र सफल होही। अइसने महाराज? कथे, हव। अनजान में ओला मंत्र के प्राप्ति होइस। कैसे? वो कलीब किहिस, कलीब मतलब नपुंसक, अउ ये लइका ओला किलीम, हाँ, पकड़ लिस वो। कलीब ल किलीम कहि दिस वो। अउ किलीम किलीम कहत कहत गालव ऋषि जानिस वो बात ल ना। हाँ, तब कहे लगे, बेटा, ये काली माता के बीज मंत्र हे, अब एकर साधन कर तो प्रतिफल प्राप्त होही। तब उही दिन ले सुदर्शन महाराज, है नी, माता काली के आराधना करना शुरू कर दिस, किलीम किलीम। अउ होश हवास आइस तहन जोत जलाय के शुरू करिस। त गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले दाई शांत हो, अब कथा तुंहरेच हे। हाँ, ओकरे सेती त आज पहिली देवी भागवत के कथा से आरंभ करे हन। जाव, जाव, शांत हो। आई, आई, हाँ, जाव। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। हाँ, पानी लान दे उही करा। हाँ, पानी दे। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। प्रेम से बोल शारदा मैया की जय। हाँ, ले शांत हो दाई भाई, अभी तो 9 दिन हे, 9 दिन ले खेलहू। आजे तुमन खेलहू त कैसे बने भाई? आज प्रथम दिन हे, आगे बढ़िया हे, शांत हो, कथा चलन दो, कथा तुंहरेच हे का? शांत हो, चलो हूम लानो जी, मानही काबर नहीं मान। हाँ, हूम लो, शांत हो। कथा आपे मन के, कथा त आपे के चलत हे, काबर? शांति हो, शांति। कहाँ लेगथो वाला वो? घर धार हूम देवहू। एकर नान पानी ल ओकर मस्तक में थोप, अभी शांत होही। एक कनी पानी लेके जा दाई। हाँ, ले ले, शांत हो, हूम लो। हाँ, ले ना आरती हो, सुबह शाम अभी 9 दूनी 18 घाव आरती करबो तो। शांत हो जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बंसीलाल पटेल परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण, कमल प्रसाद देवांगन बाजार चौक केसरा से 50 रुपए द्रव्य दान अर्पण करे हे। सिन्हा फर्नीचर मार्ट, हाँ, इकर ओर से केसरा से 100 रुपए द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। बीरा हिमानी नक्ष नभय पाल परिवार के ओर से बोरेंदा से 41 रुपये द्रव्य दान अर्पण, लक्की भाई 20 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। प्रेम से बोल शारदा मैया की जय, शीतला मैया की जय, ग्राम देवी देवताओं की जय। हाँ, ले शांत हो, बैठो, एक कनी पानी मार दो मस्तक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दिव्यासा साहू परिवार के ओर से किरण डिम्पल निषाद, हाँ, कुणाल निषाद 40 रुपये द्रव्य दान अर्पण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो बैठो, भजन करो, बैठो दाई हो, खड़े मत रहो, लइका ल धरे तेल बैठार, अब बैठ जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो 12 साल की उम्र से सुदर्शन महाराज उही क्लीम शब्द के आराधना करे लग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्लीम काली माता के बीज मंत्र आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओम क्लीम मिलीम कहत रथे नहीं, तंत्र मंत्र वाला मन। काली मैया के आराधना करे लग गे, जोत जले हे, माता प्रसन्न होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुदर्शन के भक्ति से आदि शक्ति प्रकट होहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रकट होइस ओला अक्षय, है नी, धनुष दे, धनुष और बाण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विजय धनुष प्रदान कर दिस बेटा। हाँ, ए ले, ए विजय धनुष में तोर कभी हार नहीं होय, ए आशीर्वाद में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए विजय धनुष के प्रदान करे हे। हाँ, ओतका दिन ले आश्रम में निवास रहिस हे, काली माता के आराधना करिस, आदि शक्ति कृपा होगे, तब विजय धनुष, वो धनुष में बाण चढ़ गे, है नी, तब वो पराजय के मुंह नहीं देखे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? महाभारत में भी प्रसंग हे। हाँ, बर्बरीक, अउ बर्बरीक हा चंडी माता के आराधना करे रहिस हो, अउ वहू ला उसने बाण मिले रहिस, दू ठन बाण। ये बाण में कभी पराजय के मुंह नहीं देखत हे, मोर आशीर्वाद। अउ महाभारत होत रहिस नहीं, त कौरव पांडव लड़ई चलत हे, उहाँ कतको हथियार ह पूरत नहीं हे, इहाँ ये दू ठन बाण धर के जात रहा बर्बरीक ह, दू ठन बाण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दो बाण धर के जात हे, अउ का सोचे हे, महाभारत ला पूरा देखहूं, हाँ, कौरव पांडव के, जे जीतही तेला हरवा दूहूं, अउ हारही तेला जितवा दूहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहिके दू ठन बाण धर के जात रहा, एला जान डरिस कोन? कन्हैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कन्हैया जान डरिस, अरे एमे बड़ा ताकत हे, ये दू ठन बाण धर के आत हे, त अक्षय बाण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पराजय के मुंह नहीं देखे। सही में महाभारत में मैं कौरव मन के हार अउ पांडव के नाम ल बढ़ाना चाहत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्म के विजय हो, अधर्म के नाश हो जाए, अइसे कहिके मैं महाभारत के रचना करे हूँ। अब ये दू ठन बाण धर के आत हे, ये सही में पलट दिही ददा, जीतही तेल हरवा दिही अउ हारही तेल जिता दिही। त परीक्षा लेना चाहिए कहिके कन्हैया ब्राह्मण के भेष धारण कर लिस। अब बीच में खड़े होइस, हाँ, बड़े जान पीपर के वृक्ष एती कर बइठे, कहे लगे बर्बरीक, कहाँ जात हस? कथे, महाभारत देखे ल जात हँव महाराज। है नी? त ये का हे? कथे, बाण हे। त ये दू ठन बाण धर के जाबे जी? कइसे? कौरव पांडव मन में काबा काबा बाण नी पूरत हे। कइसे? आदमी उसने मरत हे अउ बाण उसने सिरात हे। अब ते महाभारत, हाँ, में जात हस त दू ठन बाण ह का काम हे? कहे लगे महाराज, ये दू ठन बाण कइक झन कबे, ये बाण ह ब्रह्मांड ला, है नी? हाँ, क्षय करे के पावर लेथे। कइसे? हाँ, जे हारही तेला, हाँ, जितवा दूहूँ, जे जीतही तेला हरवा दूहूँ, अतका पावर हे। अइसे कि सही में, अइसे कथे बड़े बड़े उहाँ धनुर्धारी मन, कर्ण असन ह विफल होगे, भीष्म पितामह असन विफल होगे, द्रोणाचार्य मर गे। कइसे? अब ते दू ठन बाण में तोर कहीं नहीं जानन, ते जीत जबे। हाँ, अइसे किहिस गा, मोला परीक्षा देखा तब बनही, त का परीक्षा लेबे तेल बता। ए पीपर के वृक्ष ल देखत हस, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, हव, तेमे एको ठन पान मत बाँचे, ओला सब ल छेदा कर दे। कथे, नानचन ल बताथस गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए पीपर के पान ल कथस, हाँ, ले दे तोर इच्छा ल पूरा कर देथों, बाण ल ढील दिस गा, है नी, बइठ गे रचरचात, कनपट के जात ले बाण खींचिस, अउ बर्बरीक मंत्र पढ़त हे। अरे आहे बाण, बाण गन गन गन। एक ठन पीपर के पान नी चूकना चाहिए कि अब बाण सन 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 गिस नहीं, जतका पीपर के पान लप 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 करत तेला टोंड़का करे शुरू कर दिस ददा। वो तो बोरा सिले सही सिलाथे, सलल सलल। हाँ, जतका पान रहय तेला, त एक ठन पान गिरे रहय ना पीपर के वृक्ष के, तेल भगवान अपन पाँव दबा दिस ले तो बड़ भारी वहा, सब्बो पान ला टोंड़का करही कहात हस कहे। अइसने पान ला पाँव चपक दिस वो पीपर के पान ला। अब वो पान सब ला छेदा करिस त एक ठन पान ह चूक गे, वो डंगाली टूटे हे तेहा, वो बाण खोजे लग गे, हाँ, एक ठन कहाँ हे कहात हे। वो बाण गनगन गनगन घूमे गा। भगवान कन्हैया कथे, हाँ, कहाँ पाबे, वो तो पाँव तरी में, थोरे जानही कहात। वो घूमे त भले घूमिस, अउ तरी धार खुसर गे वो। वो बान ह तरी डहर भियां के, अउ भियां के तरी डहर ले अइसे देखिस नहीं त ऊपर में